ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्रालय ह केहे हे कि कोविड टीका लगवाए बर ऑनलाइन पंजीकरण अउ समय लेना जरूरी नइ हे। एखर बर अपन तीर के टीका केंद्र म सीधा जाके पंजीकरण कराए के बाद टीका लगवा सकत हे। मुख्यमंत्री ह प्रदेश के जम्मो जिला चिकित्सालय अउ विकासखंड के अस्पताल म चिकित्सीय सुविधा पहुंचाए बर कलेक्टर मन ल कार्य योजना बनाए के निर्देश दिन। अउ प्रदेश म आज ले नवा शिक्षा सत्र चालू होगे हे। कोरोना संक्रमण ल देखत फिलहाल लइका मन ल स्कूल आए म प्रतिबंध लगाए गे हे। कोरोना संक्रमण ल देखत श्रोता मन ले अपील हे कि लापरवाही झन बरतव अउ ए आसान उपाय के पालन करके सुरक्षित रहव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए रखव, घेरी-बेरी साबुन ले हाथ धोवव अउ टीका जरूर लगावव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी दे बर अउ उंखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर शुरू करे गे हे। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्रालय ह केहे हे कि कोविड टीका लगवाए बर ऑनलाइन पंजीकरण अउ समय लेना जरूरी नइये। मंत्रालय ह किहिन हे कि 18 बछर या एखर ले जादा आयु वर्ग के कोनो भी मनखे मन अपन तीर के टीका केंद्र म सीधा जाके पंजीकरण कराए के बाद टीका लगवा सकत हें। स्वास्थ्य मंत्रालय ह केहे हे कि स्वास्थ्य कार्यकर्ता अउ आशा कार्यकर्ता ग्रामीण क्षेत्र मन म अउ शहरी झुग्गी बस्ती मन म रहइया लाभार्थी मन ल निकटतम के टीका केंद्र म टीका लगवाए बर प्रोत्साहित करत हे। हेल्पलाइन नंबर 1075 के माध्यम ले घलो पंजीकरण के सुविधा शुरू कर दे गे हे। एती, छत्तीसगढ़ म 18 ले 40 साल के आयु वर्ग के लोगन मन के पंजीयन सीजी टीका पोर्टल ले कराए जाथे। टीका लगाए के बाद ओमन ल सर्टिफिकेट दे जाथे। स्वास्थ्य विभाग के अधिकारी मन बताइन कि पहला डोज लगाए के बाद लोगन मन ल मिलइया सर्टिफिकेट म कोनो भी प्रकार के गलती ल मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी कार्यालय म जाके सुधरवाए जा सकथे। एकर अलावा 45 साल ले जादा आयु वर्ग के टीकाकरण करइया मनखे मन, जेकर सर्टिफिकेट म गलती होवत हे, ओमन संबंधित टीकाकरण केंद्र म जाके पंजीयन पर्ची दिखा के ओमा सुधार करा सकत हें। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन हे कि प्रदेश के जम्मो जिला चिकित्सालय अउ विकासखंड के अस्पताल म चिकित्सीय सुविधा पहुंचाए जाही। ओमन एखर बर कलेक्टर मन ल कार्य योजना बनाए के निर्देश दिन हे। मुख्यमंत्री ह आज वर्चुअल कार्यक्रम म सूरजपुर अउ कोरिया जिला म 460 करोड़ रुपया ले जादा के आने-आने कारम के लोकार्पण करिन अउ भूमिपूजन करिन। एमा सूरजपुर जिला बर 244 करोड़ 40 लाख रुपया के लागत के 123 विकास काम शामिल हे। उहें, मुख्यमंत्री ह कोरिया जिला म 215 करोड़ 75 लाख रुपया ले जादा के लागत ले 245 विकास काम के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि गंवई म छोटे-छोटे उद्योग ले लोगन मन ल रोजगार उपलब्ध कराए जाही। ओमन कोरिया म जिला अस्पताल भवन अउ चिरमिरी म एडवेंचर पार्क निर्माण काम म तेजी लाए बर किहिन। संगे संग सूरजपुर जिला म बांकी नदी म पुलिया निर्माण अउ ओड़गी अउ लटोरी म सहकारी बैंक के शाखा खोले के घोषणा करिन। मुख्यमंत्री ह सूरजपुर जिला के केनापारा पर्यटन केंद्र म 16,71,000 रुपया के रोजगार मिलइया महिला मन के सराहना करिन। वर्चुअल कार्यक्रम के दौरान मुख्यमंत्री ह महतारी दुलार योजना के तहत लाभ लेवइया परिवार के लइका मन ले घलो गोठबात करिन। वन मंत्री मोहम्मद अकबर ह मुख्यमंत्री वृक्षारोपण प्रोत्साहन योजना ल बने ढंग ले लागू करे बर अधिकारी मन ल निर्देश दिन हे। ओमन किहिन कि प्रदेश के जम्मो नागरिक, ग्राम पंचायत अउ संयुक्त वन प्रबंधन समिति ए योजना के लाभ ले बर पात्र होही। श्री अकबर काली रायपुर म राखे गे वर्चुअल विभागीय समीक्षा बैठका म कैंपा के तहत निर्माणाधीन काम ल घलो जल्दी पूरा करे बर किहिन। बता दन कि योजना के तहत जउन किसान मन खरीफ बछर 2020 म धान के फसल लीन हे, यदि ओमन धान फसल के बदला अपन खेत म वृक्षारोपण करत हे, त ओमन ल अवइया 3 साल तक हर साल 10,000 रुपया प्रति एकड़ के दर ले प्रोत्साहन राशि दे जाही। प्रदेश म आज ले नवा शिक्षा सत्र चालू होगे हे। कोरोना संक्रमण ल देखत फिलहाल लइका मन ल स्कूल आए म प्रतिबंध लगाए गे हे। उहें, शिक्षक अउ स्टाफ बर स्कूल मन म उपस्थित होना जरूरी हे। स्कूल शिक्षा विभाग ह लइका मन के ऑनलाइन क्लास शुरू करे बर निर्देश दिन। संगे संग ओमन पाठ्यपुस्तक अउ यूनिफॉर्म घर जाके दे बर किहिन। उहें, राजनांदगांव जिला के ठाकुर प्यारेलाल उच्चतर माध्यमिक शाला म आज स्कूली लइका मन बर किताब बांटे गिस। छत्तीसगढ़ समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। राज्य म मानसून के सक्रिय होए के संगे संग खरीफ फसल मन के बोआई के काम तेज होगे हे। एखर बर किसान मन ल खाद अउ बीज आपूर्ति सहकारी समिति के माध्यम ले कराए जात हे। कृषि विभाग अनुसार अब तक लगभग 13,000 हेक्टेयर क्षेत्र म धान, तिलहन अउ आने-आने फसल मन के बोआई के काम पूरा कर ले गे हे। राज्य म ए बछर 48,20,000 हेक्टेयर क्षेत्र म खरीफ फसल मन के बोआई के लक्ष्य राखे गे हे। उहें, राज्य म जैविक खेती ल बढ़ावा देवे बर अउ रासायनिक उर्वरक म निर्भरता अउ कृषि लागत ल कम करे खातिर किसान जैविक खाद के उपयोग करत हें, जेमन ल गौठान के माध्यम ले वर्मी कंपोस्ट देवाए जात हे। बीजापुर जिला म सुरक्षा बल ह अलग-अलग थाना क्षेत्र मन ले चार माओवादी मन ल गिरफ्तार करे हे। मिले जानकारी मुताबिक, जिला पुलिस बल अउ केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ, के संयुक्त टीम सर्चिंग बर निकले रिहीन। इही दौरान जिला के नैमेड़ अउ पामेड़ जंगल मन ले ए माओवादी मन ल घेराबंदी करके गिरफ्तार करे गिस। एमन ऊपर पुलिस पार्टी ऊपर हमला करे के, आगी लगाए के अउ कतकोन माओवादी घटना म शामिल रहे के आरोप हे। रेल यात्री मन के सुविधा ल देखत नई दिल्ली अउ बिलासपुर के बीच रद्द करे गे दिल्ली स्पेशल ट्रेन ल 22 जून ले फेर चलाए जाही। अइसने हापा अउ बिलासपुर के बीच साप्ताहिक सुपरफास्ट स्पेशल ट्रेन के परिचालन घलो 26 जून ले चालू होही। ए बेरा यात्री मन ल कोविड नियम के पालन करना जरूरी होही। ओती, पश्चिम मध्य रेलवे के जबलपुर मंडल के कटंगी खुर्द न्यू कटनी सेक्शन के बीच दोहरीकरण अउ इंटरलॉकिंग काम के सेती छत्तीसगढ़ ले जवइया कुछु गाड़ी मन के परिचालन प्रभावित होही। प्रदेश के बेरोजगार युवा मन ल निर्माण काम म ठेका दे के उद्देश्य ले ई श्रेणी म पंजीयन शुरू करे गे हे। एखर तहत अब तक 2013 नौजवान मन अपन पंजीयन कराए हे, जेमा ले बिलासपुर जिला के तीन युवा मन ल 60 ठिन काम बर 42,45,000 रुपया के कार्यादेश जारी करे गे हे। सड़क दुर्घटना म कमी लाए बर रायपुर के यातायात पुलिस डहार ले काली ले ग्रामीण क्षेत्र मन म ट्रैफिक चौपाल के शुरुआत करे गे हे। एखर तहत जिला के खरोरा, फरहदा, बारागांव, गोढ़ी, अभनपुर, धरसीवां, आरंग अउ मंदिर हसौद म ट्रैफिक चौपाल के आयोजन करे गिस। एखर माध्यम ले लोगन मन ल यातायात के नियम बर जागरूक करे गिस, संगे संग लोगन मन ल कोरोना ले बचाव संबंधी नियम के घलो जानकारी दे गिस। उहें, रायपुर शहर म पुलिस डहार ले आने-आने थाना क्षेत्र मन म आपराधिक गतिविधि म कमी लाए बर विशेष अभियान चलाए जात हे। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश म एक दू जगह मन म गरज चमक के संग हल्का ले मध्यम वर्षा होए के संभावना जताए हे। उहें, कुछ एक जगह मन म गाज गिरे के चेतावनी घलो दे हे। मौसम विभाग के मुताबिक, एक ठिन द्रोणिका पंजाब ले उत्तर पश्चिम बंगाल के खाड़ी तक बने हुए हे। एकर प्रभाव ले प्रदेश के कोनो-कोनो जगह म वर्षा होवत हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। राज्य सरकार ह मनरेगा काम के जगह म कोरोना संक्रमण ले बचाव बर जरूरी उपाय करे के निर्देश दीन हे। माउंट एवरेस्ट म झंडा फहराए के बाद पर्वतारोही नैना सिंह धाकड़ के जगदलपुर पहुंचे म नागरिक मन अभिनंदन करिन। राजनांदगांव जिला म पुलिस अधीक्षक डी श्रवण ह कोरोना संकट काम म अच्छा काम करइया पुलिसकर्मी मन ल सम्मानित करिन अउ रायपुर जिला कलेक्टर ह सामाजिक कार्यक्रम मन म धुमाल, ब्रास बैंड अउ बैंड बाजा बजाए के सशर्त अनुमति दीन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्रालय ह केहे हे कि कोविड टीका लगवाए बर ऑनलाइन पंजीकरण अउ समय लेना जरूरी नइ हे। एखर बर अपन तीर के टीका केंद्र म सीधा जाके पंजीकरण कराए के बाद टीका लगवाए सकत हे। मुख्यमंत्री ह प्रदेश के जम्मो जिला चिकित्सालय अउ विकासखंड के अस्पताल म चिकित्सीय सुविधा पहुंचाए बर कलेक्टर मन ल कार्य योजना बनाए के निर्देश दीन अउ प्रदेश म आज ले नवा शिक्षा सत्र चालू हो गे हे। कोरोना संक्रमण ल देखत फिलहाल लइका मन ल स्कूल आए म प्रतिबंध लगाए गे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।